सकसिनं नं साधुकार बियाब्यु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। सोकपरिद्दवानां समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानां atthaṅgamāय ñāyassa adhigamāya nibbānassa sacchikiriyāya. Yadidaṃ cattāro satipaṭṭhānāti. भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल सद्धर्म प्रेमी झी बौद्ध उपासक उपासिकापिं, धर्मकीर्ति विहारय् क्रमबद्ध रूपं सतिपट्ठान कक्षा सञ्चालन जुयावयाच्वंगु खः। थौं 2079 साल भाद्र महिनाया 9 गते दिनसं झीगु गु सतिपट्ठान कक्षा 75औं पटक जुल। आः झी धम्मानुपस्सनालय् थौं दक्वसिबय् न्हापांयागु भाग कथं दुगु छु लय् धायेबलय् पञ्च नीवरण धर्म। धम्मानुपस्सना। धम्मानुपस्सना भगवान शास्तां कनाबिज्याःगु अनुसारं पूर्ण रूपं विपस्सना ध्यान भावनालय् लाइगु हे धम्मानुपस्सना। धम्मानुपस्सनालय् छु छु अन्तर्गत दु धकाः झी उखुन्हु कने धुन। धर्मयात अनुसारं स्वयेगु, खंकेगु, बुझे यायेगु वा बोध यायेगु। अले धर्म अनुसारं स्वयेगु छु खः धकाः उखुन्हु छपिन्त जिं लुमंकाना। धर्म, धर्म धकाः धइगु धर्म, धम्म, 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 अनं लिपा अनुपस्सना ला। धम्मानुपस्सना, धम्म अनुपस्सना, धर्म अनुसारं झी स्वयेगु, खंकेगु, बुझे यायेगु। अले थन धर्म धकाः धइगु छुकियात धाःगु? पञ्च नीवरण ला। पञ्च नीवरण, अले छु लय् पञ्चस्कन्ध, अले छ आयतन, अले चतुरार्य सत्य, सप्तबोज्झंग। सप्तबोज्झंग, अले चतुरार्य सत्य। थुकियात छु याः? अनुपस्सना याः। धम्मानुपस्सना धइगु धर्म धइगु थ्व। अले थ्व धर्म फुक्कयात छु याः? अनुपस्सना याः। उकियात हे छु धम्मानुपस्सना धाः ला। पञ्च नीवरण धर्म, पञ्चस्कन्ध धर्म, छ आयतन धर्म, सप्तबोज्झङ्ग धर्म, चतुरार्य सत्य धर्म, थ्व फुक्क धर्मयात छु अनुपस्सना यायेगु। अनुपस्सना धाःगु छु? व अनुसार थ्व गथे खः, अथे स्वयेगु, खंकेगु, बुझे यायेगु, बोध यायेगु। थ्व गथे खः, थुकिया स्वभाव, थुकिया लक्षण, थुकिया सत्यता, उकियात खंकेगु हे, उकियात बोध यायेगु हे धम्मानुपस्सना। आः थौं झी दक्वसिबय् न्हापां धम्मानुपस्सना यायेगु छुकियात ले? पञ्च नीवरण धर्मयात। पञ्च नीवरण धर्मयात अनुपस्सना यायेगु। पञ्च नीवरण धर्म जुल। अले उकियात झी अनुपस्सना यायेगु। का पञ्च नीवरण धर्म। पञ्च नीवरणया विषयलय् नीवरण धयागु अर्थ छु ले? दक्वसिबय् न्हापां झीसं सीकि। नीवरण, नीवरण धयागु, पञ्च नीवरण धयागु छु खः? न्हापां प्रश्न, हँ? पञ्च नीवरण छु खः? पञ्च नीवरण धयागु छु? नीवरण ला थुकिया नीवरण, नीवरणया अर्थ छु ले धकाः धायेबलय् आवरण धयागु अर्थ ला। छु? आवरण धयागु छु ले? त्वपुया धयागु। नीवरण धयागु छु? आवरण, आवरण धयागु त्वपुया धयागु अर्थ। त्वपुया धयागु। पर्दां त्वपुया धयागु थें त्वपुया धयागु पति। आवरण। पर्दा, पर्दा त्वपुया धयागु। अले त्वपुया धयागु धकाः च्वयेमाल, म्वाःल ला। अले नीवरण धयागु छु? आवरण यायेगु, पर्दां त्वपुइ थें त्वपुया धयागु। अले छुकियात त्वपुयागु ले? छुकियात त्वपुया धयागु? थ्व नीवरण धर्म छुकियात त्वपुयागु ले? छुकियात आवरण यानातइ, छुकियात पनातइ धकाः धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ। छुकियात ले धायेबलय् कुशल चित्तयात, कुशल चित्तयात आवरण याइगु। छु? कुशल चित्तयात आवरण याइगु। कुशल चित्तयात आवरण याइगु धर्मतायात हे छु धाइ? नीवरण धर्म धाइ। थुल ला? कुशल धर्मयात आवरण याइगु, कुशलयात त्वपुया तइगु, कुशलयात दबय् याना तइगु, कुशलयात कमजोरी याइगु, उकियात थकाइ मखु का। ला कुशल चित्त उत्पन्न यायेगु सट्टा पाप चेतना उत्पन्न याइगु। जा कुशल धर्मयात दबय् याइगु स्वभाव, कुशल धर्मयात पना तइगु वा त्वपुया तइगु स्वभावयात हे नीवरण धाइ। छगू अर्थ कथं वल का। अनं लिपा न्ह्यःगु पति छु ले धायेबलय् सत्य धर्मयात आवरण याइगु गुगु धर्म का, सत्य धर्मयात आवरण याइगु। सत्य धर्मयात आवरण याये धुन ला असत्य वइ हे वइ। कुशलयात आवरण याये धुन ला अकुशल वइ का। थ्व आवरण जुइ धुन ला छु जुइ? थुके अकुशल वइ। अकुशल धर्म वृद्धि जुइ। सत्य धर्मयात आवरण याये धुन ला छु जुइ? असत्य धर्म वइ। व वृद्धि जुया वइ। अय्‌जुया अकुशल पाप चेतना वृद्धि याना वनेत वा असत्य धर्मयात उन्नति जुया वनेत थ्व नीवरण धर्म यक्व ग्वाहालि जुयाच्वनी। नीवरणया स्वभाव हे व। थुल ला? बुझे जुल ला? का साधारण कथं नीवरण धकाः धइगु छु खः? त्वपुया तइगु स्वभाव, पना तइगु स्वभाव, हला? छु ब्लक याइगु का। अले छुकियात आवरणय्, छुकियात पना तइगु ले, छुकियात त्वपुया तइगु ले? कुशल चित्तयात ला थाहां वये मफय्क, कुशल चेतना वृद्धि याये मफय्क, उकियात पना तइगु स्वभाव, उकियात त्वपुया तइगु स्वभाव नीवरण जुल छगू। अन मेगु छगू अर्थ छु धाःगु? सत्य धर्म, हला, गुगुलि सत्य धर्म दइ, व सत्य धर्मयात पना तइ, वा त्वपुया तइ, उकियात आवरण याना तइ, उकियात नं छु धाइ? नीवरण धर्म धाइ। नीवरण न्ह्याबलें नं अकुशलपाखे, पापपाखे धले जुयाच्वनी का। अले थुकियात छगू उपमा दु, छु ले धायेबलय् उपमा ला। नीवरणयात छगू उपमा दु, छु ले धायेबलय् च्या छानेया पति दु नि छु? चालिचा। हँ? चालिचा। का चालिचा का च्वइगु। हँ? चालनी। चालनी धाइगु का। भगवान बुद्धं थ्व नीवरणयात उपमा बियाच्वंगु छु ले धायेबलय् चालनी। छाय्धाःसा उकी न्ह्याक्व तःसां नं, लः तःसां नं, व छु जुयावनी? क्वय् वनी। अय्जुयाः झीगु चित्त सन्तानय् नं यदि थ्व नीवरण धर्म दत धाःसा, न्ह्याक्व हे झी बिहारय् वयाः पुण्य यानाच्वं धाः, धर्म कर्म यानाच्वं धाः, व फुक्क हे चाल हे जुयावनी। बिहारय् वयेत वये धाल, मला, थन झी धर्म कर्म याये धाइ, तर फुक्क हे कुशलत, धर्म पुण्य कार्यत फुक्क हे व छाने जुयावनी। ल्यनाच्वनी हे मखु का। यायेबलय् याःगु थें च्वनी, थ्व तर थानाच्वनी मखु का। व फुक्क हे थ्व छाय्धाःसा गुगु थ्व नीवरण यक्व शक्तिशाली छाय्धाःसा वं छु याइ? कुशल चित्तयात न्ह्याबलें नं वं छु आवरण याना तइ का। अले कुशल चित्तयात दबे याना तइगु जुयाः, सत्य तथ्ययात वं दबे याना तइगु जुयाः, व्यावहारिक लोकय् झी धर्म यानाच्वना धाःसा नं, कुशल कार्य, पुण्य कार्य झी यानाच्वन धाःसा नं, व फुक्क छाने जुयावनी। अय् जुयाच्वनी नि ला झीत व्यवहारय्। बिहारय् च्वनाच्वंतले झीके श्रद्धा नं दु, धर्म चेतना नं दु, व यायेमाः, थ्व यायेमाः, दान बीमाः, शील पालेमाः, ध्यान च्वनेमाः धइगु गुलि मन जागे जुइ नि ला। जागे जू मजू, थन च्वनाच्वनीबलय् व बाखं न्यन्यं, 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 ध्यान ज्वजं, ज्वजं, ले गय् पिहां वये धुन ला ले? हँ? गय् पिहां वये ला फुक्कं छाने जुयावन का, सिधल का। हँ? छेँय् थ्यनीबलय् ला छुं हे ल्यनी मखु। फुक्क हे छाने जुयावन धुंकी। हँ? अब फुक्क जुइ छाय् ले? थ्व नीवरण धर्म झीगु चित्त सन्तानय् दुगु कारणं यानाः। थ्व बुझे जुल? आः व छगू व चालनी जुल। अले छगू अथे नं ज्यू नि, द्वक, द्वक दु नि। द्वक। आः द्वकय् न्ह्याक्व लः ति रे। मला, वा द्वकय् न्ह्याक्व जाकि ति रे। जाकि थाइ ला? थाइ मखु नि। फुक्कं छु जुयावनी? छाने जुयावनी। अय्‌सा झीगु चित्त नं, चित्त दु थन, मला, थ्व चित्त धकाः बिचाः याये रे। थ्व चित्त नि, थ्व मला मन। थ्व मन खः, वा थ्व छु चित्त। अले थुके थ्व चित्त भरि छु दु ले? नीवरण धर्म दु। थ्व ला मन नि। थ्व मनय् दुने छु दु? नीवरण धर्म दु का। छु नीवरण ले? काम छन्द दु का। बुझे जुल ला? छपिन्त अझ बांलाक क्लियर जुइ। थ्व एकदम महत्त्वपूर्ण दु, थौं शीर्षक का, तसकं महत्त्वपूर्ण दु। हँ, थ्व छु? चित्त। ने? थ्व छु? चित्त धकाः बिचाः याये। थ्व छु ले? काम छन्द। थ्व छु ले? व्यापाद। थीनमिद्ध। दकलय् उद्धच्च कुक्कुच्च। थ्व विचिकिच्छा। थ्व नं, थ्व फुक्कं झीगु चित्तय् दु का थ्व। हला, थुकियात छु धाः? नीवरण। मला। आः थ्व नीवरण धर्म मरु जूसा थ्व चित्त गय् जुइ ले? सफा जूगु लः थें जुइ का। थ्व ला सफागु लः थें का। सफा जुयाच्वंगु लः थें थ्व मन स्वभावं हे चित्त गय् धाइ, प्रभास्वर धाइ का। हला? चित्तयागु स्वभावं जुइ प्रभास्वर। प्रभास्वर धइगु तसकं यचुइच्वं, पिचुइच्वं, तसकं शुद्धता। अले व शुद्धतागु चित्त, प्रभास्वरगु चित्त, हला? शुद्धगु चित्त बाहिर आरम्मणया कारणं यानाः, बाहिर आरम्मण धइगु छु? बाहिर आरम्मण धइगु छु ले? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, धर्मचेतना। व बाहिर आरम्मणया कारणं यानाः बारम्बार, बारम्बार थ्व चित्त छु जुइ ले? शुद्धगु चित्त अशुद्ध जुइ। बांलाःगु चित्त बांमलाः वइ का। प्रभास्वरगु चित्त तेजुलिया चित्त ला, तेज दुपति का। एकदम तेजुलो जुयाच्वंपति चित्त व छु जुया वइ ले? हाकुया वइ का। तल्के जुयाच्वंपति। आः गथे कि झी भान्साय् नं ज्या यायेबलय् तरकारी दय्केगु वा छुं ज्याथुइगुपति भाँडाकुँडात मला पसलं न्याना हयेबलय् गुया बांलाः सफा, अले भुतुलिइ ततं, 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 ततं छु जुया वइ? फोहोर जुया। मला, आः छन्हु अल्छी चाल, थ्व बांलाः, अथें जक लखं सिला जुल धाल। कन्हय् नं अथें यात, कंस नं अथें यात, हप्तां दत, महिनां दत, जुजुं जुजुं छु जुइ? उके फुक्क अले थाना वइ। चित्त नं अथे जुइपति। चित्तयात नं समय समयले झीसं शुद्ध याये मफुतले व चित्तय् नं फुक्क व धू नं वा गुगु व छु हाकः नं गुगु व भाँडाकुँडात ला फोहोर जुयावनी थें, अशुद्ध जुयावनी थें तुं थ्व चित्त नं अथे जुइ का। थ्व ध्यान च्वनेगु धइगु अर्थ छु ले? थ्व शुद्ध यायेगु। मेगु छुं हे अर्थ मखु। ध्यान च्वनेगु धइगु आनन्द कायेत जक मखु। रिल्याक्सं च्वनेत मखु। छु मेगु मेगुपिनिगु ध्यान रिल्याक्सं च्वनेत जुइ फु। हला? मन आनन्द जुयाच्वनेत, हला? छेँयु टेन्सन, छेँ गडबड, ल्वापु ख्यापु, का पलख आः न्ह्याथाय्सं छुं वना आनन्द कायेगु ध्यान च्वनेगु धइगु आनन्द कायेत जक मखु। चाचाहि ह्यूनिबलय् नं भचा आनन्द जुइ मखु। छेँय् फुक्कं जुक्क त्वःता वन। हला, न्ह्याबलें नं गुलि जक ल्वानाच्वने, हालाच्वने वन। श्रीमानपिन्त, श्रीमतीपिन्त, मचाखाचायात, परिवारपिन्त त्वःता। का छन्हु निन्हु चाःहिलाबलय् आनन्द मजू? हँ? जुल कि मजू? एकदम रिल्याक्स का। तर केही क्षणया लागि जक हो। व आनन्द धइगु छपिं न्ह्याथाय् चाःहिला वनेनु। न्ह्याक्व चाःहिला वःसां कन्हय् गन वये मानि? छेँय् वये मानि, मला। व छन्हु जक चाःहिला वने, निन्हु जक चाःहिला वने। मला, छन्हु हाकनं छेँय् वये मानि, वये नाप च्वने हे मानि, इपिं नाप हाकनं व्यवहारय् च्वने हे मानि। मला, अले हाकनं ल्वायेगु, हाकनं हालेगु, तं चायेगु, अले हाकनं चाःहिला वने होला। खः। अले न्ह्याबलें नं अय् जक यानाच्वने हो। महिनाय् ग्वःकः वने माली ला ले? न्हिं न्हिं ला ल्वाये माली। मला, न्हिं न्हिं ल्वायेगु, न्हिं न्हिं हालेगु, न्हिं न्हिं तं चायेगु, मला, अले हाकनं मन रिल्याक्स यायेत हाकनं चाःहिला। थ्व न्ह्याबलें नं याये फइ ज्या खः ला? न्ह्याबलें नं याये फइ ज्या मखु। याये माःगु मखु, याये माःगु छु ले? थःगु चित्त सन्तानय् थःगु शुद्धगु चित्तयात अशुद्ध याइगु धर्मयात खंके माल। थ्व भगवान बुद्धया धर्म थुइकेगु थ्व। पलखया लागि मन शान्त यायेत, पलखया लागि मन आनन्द यायेत झी ज्याझ्वःपति मखु कि, गुगु थःत दुःख कष्ट वइगु, विघ्न बाधा वइगु, पीडा वइगु, टेन्सन जुइगु, व नाना प्रकारं थःत समस्या वइगु, व समस्या गनं उत्पन्न जुयावः, छु कारणं यानाः उत्पन्न जुयावः, उकियात खंकेमाः। उकियात खंकेगु, स्वयेगु, थःगु चित्त सन्तानय् गुया गुया धर्मता दयाच्वंगु दु, व स्वयेगु खंकेगुयात हे छु धाइ? धम्मानुपस्सना। धम्मानुपस्सना हे हो। अले झीगु चित्त सन्तानयात न्ह्याबलें नं कुशल चित्तयात दबय् याना तइगु स्वभाव। कुशल चित्तयात थाय् बी हे मखु। हँ? दान बीगु इच्छा वइ, तर उकियात दबय् याइ। शील पालन यायेगु वइ, तर उकियात दबय् यानाबी। ध्यान च्वने वइ, दबय् यानाबी। थथे क्लासय् वयाः छुं न छुं सीक सीकेमाः धइगु स्वभाव वइ। बाखं न्यनेबलय् उया वइ फु, वा पासापिन्सं धया ए वइ फु, मन ला वल, तर हाकनं छु याइ ले? थ्व पञ्च नीवरण वयाः हाकनं उकियात दबय् यानाबी। अय्‌सा कुशल चित्तयात न्ह्याबलें नं दबय् यानाच्वँ। थ्व न्याम्ह तसकं शक्तिशालीपिं। थुमिसं न्ह्याबलें कुशल चित्तयात दबय् यानाबी। न्ह्यःने हइ हे मखु का। थ्व उथें तुं हे सत्य धर्मयात थ्व न्याम्हसिं न्ह्याबलें नं दबय् याना तइ का। थ्व ला अय्‌सा तसकं ग्यानापुसे थुपिं। आः थ्व फुक्क थ्व ला छजि छजि थें जक क्यनागु जुल नि, मखु ला? थ्व ला गन दु? थ्व ला पुथि पुथि थें थन न्यंकं दु का थ्व। थ्व? अले थ्व फुक्क भरिपूर्ण जुइबलय् थ्व चित्त छु ले? पुरै हाकुसे च्वनी का। हला? खिति जाःगु थें, व हाकनं जाःगु थें, भाँडाकुँडा थें थ्व पुरै थ्व छु जुइ ले धायेबलय्, मला, थ्व अथें फोहोर जुइ, अशुद्ध जुइ। अय्‌सा ध्यान च्वनेगु छाय् धकाः प्रश्न न्यंसा का, ध्यान च्वनेगु छाय् धइगु क्वेश्चन वःसा, ध्यान च्वनेगु हे छाय् ले? थुकियात शुद्ध यायेत। मेगु छुकियात नं मखु। ध्यान च्वनेमाःगु छाय्? थ्व अशुद्ध जुयाच्वंगु चित्तयात, नीवरण धर्म अशुद्ध जुयाच्वंगु चित्तयात शुद्ध यायेत झी ध्यान च्वनेमाः। थुकियात पवित्र यायेत झी ध्यान च्वनेमाः। अनंलिपा थ्व नीवरण धर्म झीगु चित्त सन्तानय् दत धाःसा झीगु चित्त छु जुइ? चञ्चल जुयाच्वनी न्ह्याबलें नं। थ्व चञ्चल जुयाच्वनी। अय्‌सा व चञ्चल जूगु नीवरण धर्म चञ्चल जुयाच्वंगु चित्तयात निश्चल यायेत झी ध्यान च्वनेमाः। अनंलिपा थुगु थ्व नीवरण धर्म थ्व न्यागू झीगु चित्त सन्तानय् न्ह्याबलें नं वयाच्वनीबलय् झीगु मनया स्वभाव गय् जुइ ले? न्ह्याबलें नं आकुल व्याकुल जुयाच्वनी। थासय् लाइ मखु का। थःम्हं छु यायेत्यंगु दु, थःम्हं हे बांलाक बुझे जुइ मखु का। मन न्ह्याबलें थासय् मलाः का। आः मन थासय् मलाइ धइगु छाय् धकाः आः थुइके व्यवहार लोकय्, झीगु मन थासय् मलाइ छाय्? थ्व न्याम्ह मध्ये छम्ह शक्तिशाली जुयावइ धुन लाय्। गुबलय् काम छन्द शक्तिशाली जुयावइ, अले मन थासय् लाइ मखुत। गुबलय् व्यापाद शक्तिशाली जुयावइ, अले मन थासय् लाइ। अले गुबलय् गुबलय् धाइ, थौंकन्हय् जिगु मन थासय् मलाः धाइ। अब मन थासय् मलाः धइगु इत नीवरण धर्म यक्व उपज जुयाच्वन धाःगु। थ्व उकियात मालेगु, उकियात खंकेगु, उकियात बुझे यायेगु यदि व ज्या जुल धाःसा अले धम्मानुपस्सना जुइ। जिगु मन आकुल व्याकुल जुयाच्वन, जिगु मन थासय् मलात धकाः उलि जक धयाच्वना ला जुइ मखु। जुइ ला? झी उयापिं का। मालेगु कुतः मरु, छाय् जू, गय् जू, गथे जू, व मालेगु कुतः मरु। हला, जितः थय् जुयाच्वन, अय् जुयाच्वन जक झी धयाच्वनी। छाय् जूगु, छु कारणं जूगु, गनं जूगु, व झी मालेगु स्वभाव मरु। अय्‌सा ध्यानय् झीसं यायेगु धइगु छु ले धायेबलय् उकियात मालेगु। निगू अर्थ वन ना। उपमा ब्यूगु छु, चाल्ने छगू जुल, अले द्वक छगू नं ब्यूगु जुल, जिं ला। आः न्ह्यागु नं ज्यू थुके तयेत, तर लुमंकाः तयेत थ्व। अले वयागु चित्तय्, वयागु चाल्ने थें न्ह्यागु चित्त। थ्व चित्त वयागु ले चाल्ने थें न्ह्यागु चित्त का, दुःख थें न्ह्यागु चित्त का। आः थुके न्ह्याक्व हे भरय् याये। छु भरय् याये? दान बियाः पुण्य यानाः भरय् याइ, शील पालना पुण्य यानाः भरय् याइ, ध्यान भावना यानाः पुण्य यानाः भरय् याइ, बिहारय् वयाः बुद्ध पुजा याइ, व याइ, थ्व याइ, फुक्क पुण्य कार्य भरय् याइ, याइ फुक्क, अले छु जुइ? फुक्कं ज्वया वं। आः चित्त हे वयाःसा, थ्व झीगु चित्त हे वयाःसा, अले फुक्कं ज्वया वनी। अले नीवरणयुक्त जूगु चित्त चाल्ने थें धाः, दुःख थें धाः। का उपमा निगू वल ना, थ्व ला मखु ला? अय्‌सा थ्व नीवरण दतले झीगु चित्त ठीक जुइ मखु। हला? तसकं थ्व महत्त्वपूर्ण पति, थ्व ध्यानय् त तसकं महत्त्वपूर्ण जू। विपश्यना ध्यानय् वनेत दक्वसिबय् न्हापां थुने क्लियर याये मानि का। थ्व थुकेत झीसं समथय्‌त याये मफुत धाःसा न्ह्याक्व झी विपश्यना ध्यान च्वंगु धाःसां नं व विपश्यना ध्यान वृद्धि जुइ मखु का। वृद्धि याना वने फइ मखु। बांलाक न्ह्याका वने फइ मखु का। छाय्‌धाःसा थ्वं न्ह्याबलें नं बाधा याः वइ। थ्व बाधा याः वइ जुया। छाय्‌धाःसा नीवरणयुक्तगु चित्त गय् जुयाच्वनी धियो? चञ्चल नं जुयाच्वनी का। अशुद्ध, फोहोर का, मला, आकुल व्याकुल का, व नीवरणयुक्त। अले चञ्चल जुयाच्वंगु मन स्थिर सारय् च्वनाः गुगु विपश्यना याये फइ ला? फइ मखु नि हँ। न्ह्याबलें नं चञ्चल जुयाच्वं। अय्‌सा व चञ्चल जुयाच्वंगु चित्तं ला विदर्शना याये फइ मखु। बांलाक खंके फइ मखु। छुकियात खंके फइ मखु ले, न्हाचः थन क्यना नि, स्कन्ध नामरूप धर्मयात वं खंके फइ मखु का। न्ह्याक्व कुतः याये। नाम धर्म, रूप धर्मया बारे खंकेत ला व चित्तं फइ मखु का। छाय्‌धाःसा व चित्तया स्वभाव छु ले? न्ह्याबलें चञ्चल, न्ह्याबलें आकुल व्याकुल, ला समाधि मजू, स्थिर मजू, अले स्थिर एकाग्रता समता भावय् च्वने मफु। अले अय्‌जूगु कारणं यानाः वं छु धर्मतायात वं स्वये फइ मखु का। अय्‌सा धम्मानुपस्सना यायेगु धइगु सम्भव हे मदु। थ्व नीवरण धर्मयात अथे मयाक। थ्व ला का, व छगू छपिन्त थुलि जुइ का। उपमा नं थुल ला। अनं लिपा थ्व नीवरण धर्मया विषयलय् भगवान शास्तां अंगुत्तर निकायय्, जिं थ्व छोटकरीं जक तये, अ, न। अंगुत्तर निकाय पञ्चक निपात नीवरण सूत्र। अंगुत्तर निकाय पञ्चक निपात नीवरण सूत्रय् भगवान बुद्धं गय् यानाः कना बिज्याःगु धाःसा नीवरणया बारे ला लोकोत्तर धर्मयात ला छु लोकोत्तर धर्मयात त्वपुइगु वा आवरण याइगु। लोकोत्तर धर्मयात आवरण याइगु। कुशल चित्त आवरण याइगु। कुशल चित्तयात दमन याइगु। अनं लिपा विपश्यना प्रज्ञा, उत्पन्न बाधा याइगु। विपश्यना ज्ञान धायेगु जिं थन प्रज्ञाया सट्टा। अनं लिपा विपश्यना ज्ञान उत्पन्न यायेत बाधा याइगु, अले प्रज्ञायात कमजोर याइगु। स्वयाबिज्याहुँ, नीवरण धर्मयात अंगुत्तर निकाय पञ्चक निपात नीवरण सूत्रय् गय् यानाः परिभाषा बियातःगु धाःसा थ्व नीवरण धकाः धइगु गुयागु धर्म ले धायेबलय् लोकोत्तर धर्मयात न्ह्याबलें नं आवरण याइगु, पना तइगु। लोकोत्तर धर्म धइगु छु ले? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त, मार्गफल। ग्वःगु दु? च्यागू दु। ना? च्यागू। थ्व लोकोत्तर धर्मयात न्ह्याबलें नं छु याइ? आवरण यानाबी, ब्लक यानाबी का। नीवरण धर्मया स्वभाव अथे का। अनं लिपा कुशल चित्तयात दमन याना तइ का। व ला न्हाचः नं ब्वने धुंकल ना। कुशल चित्तयात छु धाइ? न्ह्याबलें क्वःछिना तइ। नीवरण। अनं विपश्यना ज्ञान उत्पन्न यायेत न्ह्याबलें नं उकिं चाहिँ बाधा यानाच्वनी का। उथें तुं हे प्रज्ञायात छु कमजोर याइ का। अय्‌जुयाः नीवरण धर्मयात छु धाइ ले धकाः धायेबलय् पञ्ञाय दुब्बलीकरण धर्म धाइ का। छु? पञ्ञाय दुब्बलीकरण धर्म। पञ्ञाय दुब्बलीकरण धर्म। पञ्ञाय दुब्बलीकरण धर्म हे। प्रज्ञायात दुर्बल याइगु, कमजोर याइगु धर्म। आः व प्रज्ञायात तकं नं कमजोर याये फु मखु ला। गुलि जक बल्लाः धकाः बिचाः याये। थ्व न्याम्ह दत धाःसा छु कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध ला। छु लोकोत्तर धर्मयात आवरण याये फुम्ह, कुशल चित्तयात दमन याना तइगु, विपश्यना ज्ञान उत्पन्न यायेत बाधा याइम्ह, उथें तुं हे प्रज्ञायात कमी कमजोर याइम्ह, गु व धर्मयात नीवरण धर्म धाइ। व नीवरण धर्म न्यागू दु। ला न्यागू दुयाः उकियात पञ्च नीवरण धाइ। व छु ले? कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्चकुक्कुच्च, विचिकिच्छा। अले थ्व प्रज्ञा अबल दुबल जुयावन ला, कमी कमजोर जुयावन ला छु ले? थःगु, ला, थःत नं अर्थय्‌कथं थःत नं भिंके फइ मखु। हितकरया लागि, सुखकरया लागि, कल्याणकरया लागि याये फइ मखु। परार्थकथं नं कर्पिन्त नं हितकर, सुखकर, कल्याणकरया लागि वं ज्या याये फइ मखु। उभयार्थ, अय्‌जूगु छु थःत नं कर्पिन्त नं वं हितकर, सुखकर वा कल्याणकरत ज्या याये फइ मखु। थ्व न्याम्ह झीगु चित्तसन्तानय् दत धाःसा वं यानाबी हे मखु का। बुझे जुल? आत्मार्थयात नं, थःत नं अर्थय्, अर्थ धाःगु छु हन? हितकर, सुखकर, कल्याणकर। थःत नं हितकर, सुखकर दइ मखु। परार्थ धाःगु छु, कर्पिन्त नं हितकर, सुखकर दइ मखु। उभय पक्षयात नं, निछियात नं हितकर, सुखकर, कल्याणकर जुइ मखु का। प्रज्ञा कमजोर जुयावन धुन। न्ह्यागु ज्या याःसां नं झी व ज्या बांलाइ मखु का। ज्या तले मलाः धाइ नि। गुलिं गुलिं तसकं मेहनत यानाः ज्या याइ, न्ह्याक्व ज्या याःसां ज्या तले मजू। हँ? ज्या तले मजू नि। अले मिलय् जुइक सही तरिकां ज्या याये मफुतले, अले न्ह्याक्व ज्या याःसां नं इत जस नं दइ मखु। ज्या याउ नं मिलय् मजू, ज्या याःसां खँ मिलय् मजू, मला। ला गुबलें दुबलें ज्या नं फुक्कं याःसां मन न्हाकनं बांमलाः। मन बांमलाः, छाय् मन बांमलाः? व फुक्कं दु ला। काम छन्द दु, व्यापार नं दु, फुक्कं दु, अले गन मन बां। अले मन बांमलाःगुलिं न्ह्याक्व ज्या याःसां नं उकिं बांलाःगु फल वइ नं मखु। थन ला? ज्ञानपुष्पा। प्रज्ञाया दुर्बलीकरण धर्म। प्रज्ञायात कमजोर याइगु धर्म धाःगु। का आः बरोबर झी थ्व ध्यान क्लासय् आः बिज्याये धुंकाः आम काफी जक सारे यानाः छुं नं ज्या जुइ मखु है, आः हे धाये। थ्व बोर्डय् दुपति आम काफी जक सारे यानाः छुं हे ज्या जुइ मखु। ला, अय्‌सा आः बरोबर थःगु व्यवहारय् थ्व नीवरण धर्म उत्पन्न जुइगु स्वभाव खंकाच्वने फय्केमाः। काफी जक च्वयाः छुं छु जुइ मखु, छुं नं जुइ मखु। ला? व थःगु व्यवहारय् थःम्हं खंकाच्वने फय्केमाः। हरेक क्षण क्षणय् थ्व धर्मता उत्पन्न जुया हे च्वनी का। बुझेछ? थ्व कलम जक धाःसां नं थ्व न्यागू मध्ये छगू वये धुंकी। मखु, थ्व कलम स्वःसा, मखु? का कलम स्वये बिज्याहुँ, बांलाक। गय् च्वं थ्व? थ्व गय् च्वं ले? बांलाः ला? बांमलाः ला? अले गुगु बांलाः ले? थ्व बांलाः ले कि व बांलाः ले? हँ? निगू नं बांलाः ला? हाकु बांलाः ले कि मचा बांलाः? छम्ह छम्ह हे यः यः नं दइ नि। बांलाक न्यना उदाहरण जक ब्यू थ्व। थ्व बांलाः धइगु मनय् वय्‌साथं थ्व बांलाः हे, थ्व बांलाः, थ्व यः, थ्व जितः चित्त बुझे जू धइगु गुगु वये धुंकीगु हे अन चित्त। व चित्तय् थ्व बांलाः, थ्व यः, थ्व प्रियमनाप, थ्व जितः ज्यू आदि कथं वय्‌साथं अन छु वये धुंकी? कामछन्द वये धुंकी। बुझे जुल ला? बुझे जुल कि मजू? जू। अले छुं नं छगू मयः क्यन धाःसा, व मयः ने, स्वये मयः, खंके मयः। मला, आः जिं थ्व कलम क्यंगुलिं जक यः का। आः मयःम्ह छम्ह थन दं वःसा ले? छपिं नाप मिले मजूम्ह सुं छम्ह थन कुर्क वयाः थन न्ह्यःने वयाः दं वःसा छपिं मनय् छु वये धुंकी? गन गन थौं तिनि वःम्ह, ला, जान्ने जा न्ह्यःने वयाः, अय् जुल, थय् जुल, का, जिपिं उलिमछि दँय् क्लासय् वयाः आः तक थय् मजू, हने, व थौं तिनि वयाः, ला, आदि कथं मनय् वये धुंकी। व रूप खनसारे वये धुंकी छपिन्त। मवइ ला खः हे मखु। रूप खनसाथे चित्त सन्तान वये धुंकी, छु वइ ले? व्यापाद, द्वेष वये धुंकी। आः थ्व छगू उदाहरण ब्यू जुल नि। थुयागु अवस्था छपिन्सं बांलाक वाःचाय्‌के पासा सुथय् दनबलय् निसें बहनी न्ह्यः मवतले थ्व घटना जुया हे च्वनी का। एक एक सेकेन्ड भित्रय् थ्व पञ्चनीवरण धर्म झीगु चित्त सन्तानय् उत्पन्न हे जुयाच्वनी। रूप खंसां उत्पन्न जुयाच्वनी, शब्द ताःसां उत्पन्न जुयाच्वनी, गन्ध सुगन्ध वःसां उत्पन्न जुयाच्वनी, नयेगु त्वनेगु नसा त्वसा, मला, स्वादय् नं वयाच्वनी, स्पर्श जूसां वयाच्वनी, हरेक क्षण क्षणय् पञ्चनीवरण धर्म उत्पन्न जुया हे च्वनी। आः व उत्पन्न जुयाच्वंसां नं झीसं मखंनिगु का। आः स्वयेगु कुतः मयाःनिसा, कुतः याये धुन? हँ? सुरुवात याये धुन? याये धुन ला? सुरुवात याःसा ज्यू। हँ? व ला उत्पन्न जुया हे च्वनी। अय्‌जुयाः व उत्पन्न जुयाच्वंगु धर्मयागु सत्य तथ्य गय् गथे खः धकाः स्वयेगुयात हे छु धाइ? धम्मानुपस्सना। बुझे जुल? धम्मानुपस्सना धयागु उकियात स्वयेगु, स्वयेगु बुझे यायेगु। आः गय् यानाः उत्पन्न जू, उत्पन्न जूगु निवरणयात गय् यानाः हटे यायेगु, व लिपाया खँ तिनि का। आःयात स्वयेगु तिनि। धम्मानुपस्सना। का थन तक बुझे जुल ला? का आः झी बिस्तारं वने। थ्व थपाय्‌सकं लोकोत्तर धर्मयात आवरण याइम्ह, कुशल चित्तयात बाधा याइम्ह, मला दमन याइम्ह, विपश्यना ज्ञान उत्पन्न यायेत बाधा याः वइम्ह, प्रज्ञायात कमजोर याइगु थ्व धर्म आः छु? निवरण पञ्च धर्म। का छगू छगू च्वया बिज्याहुँ है। 1 नम्बर छु? कामछन्द। कामछन्द। व्यापाद। थीनमिद्ध। उद्धच्चकुक्कुच्च। विचिकिच्छा। आःयात झी साधारण कथं अर्थ नं थुइके का मयः। अले छगू छगू झी गम्भीर रूपं वने। कामछन्द। कामछन्दया अर्थ छु ले? पञ्चकाम वस्तुयात यःगु स्वभाव। छु? पञ्चकाम वस्तुप्रति आसक्ति जुइगु स्वभाव। पञ्चकाम वस्तुप्रति आसक्ति जुइगु स्वभाव। खला? पञ्चकाम वस्तुप्रति आसक्ति जुइगु स्वभाव। व्यापाद धकाः धइगु छु ले धाःसा, पञ्चकाम धइगु स्यू ला? पञ्चकाम वस्तु धइगु छु? हँ? पञ्चकाम वस्तु धइगु छु? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। उके तासय् जुइगु स्वभाव, भुलय् जुइगु स्वभाव ला, प्यपुने स्वभाव छु। रूप, रूप। अले व्यापाद धकाः धइगु थन गुयाः वनी धाःसा, थन व्यापाद धइगु तं, रिस, क्रोध खः, तर व तं गुयाः तं ले, व तं गुयाः तं, व मला रिस गुयाः ले धायेबलय् गुगु थ्व पञ्चकाम वस्तु वं अपेक्षा याइ, मला थःत यःयःगु रूप स्वये दयेमा धइगु भाव, थःत यःयःगु शब्द न्यने दयेमा धइगु भाव जुल। थःत यःयः नये दयेमा, त्वने दयेमा, फुक्कं दयेमा। थःत यःयः पुने दयेमा, मला तिसां ती दयेमा, सिखलमा क्वखाये दयेमा, वा हरेक थःगु शरीरत स्पर्श, मला थःत यःयःगु पतिं दयेमा धकाः वं अपेक्षा याइ। तर थःम्हं अपेक्षा याः थें पूरा जुइ मखु। थ्व पूरा जुइ मखु। वं इच्छा आकांक्षा याइ, प्रार्थना याइ, तर पूवनी मखु का। बुझे जू? थःम्हं धाःथें थः सीमान मदुत। थःम्हं धाःथें दःसा ज्यू खः, तर मरु। थःम्हं धाःथें थः श्रीमती मरु। थःम्हं धाःथें थः काय्‌म्हय्‌पिं मरु। मला थःम्हं गथे बिचाः याः, थःम्हं गथे इच्छा आकांक्षा याः, व पूरे मजुइसाथं अले छु वइ? अले तं वइ। व्यापाद धाःगु हे व का। बुझे जुल ला? तं जक धाल, छु तं, छु तं? व हे तं हे। तं वइ हे अथे। मेगु कारणं यानाः तं वइ हे मखुसा, थःम्हं धाःथें मजुल ला तं वइ। संसारया स्वभाव हे अथे मखु ला? अथें तं वइ ला झीत? तं वइगु हे अवस्था ले। छेँ थःम्हं धाःथें मचा मस्त मदु ला तं मवः? वल कि मवः? थःम्हं धाःथें वल ला जिमि बाबु गुयाः ज्ञान दु, यः, थें, ए, थें धाल। थःम्हं धाःथें मदु ला, अले तं वल का। अले तं वयाः नं कन्ट्रोल याये मफुत ला, अले ल्हाः वनी का। अले छथु निथु नं धाल। मला। थ्व ला, अय्‌सा व्यापाद धकाः धइगु पति छु? तं। तं धइगु छु, थःत यःगु प्राप्त मजुलनाय् वइगु स्वभाव, यानाः च्वया बिज्याहुँ। व्यापादयात झीसं साधारण कथं तयादीगु छु, क्रोध, मला? क्रोध। तं धइगु मला, रिस। क्रोध, पटिघ, यक्व नां दु थुकियात, लिपा थ्व व्याख्या याये मानि। आःयात व्यापाद धइगु अर्थ छु ले, थःम्हं प्रार्थना याःगु, थःम्हं इच्छा याःगु पुरे मजुलनाय् उत्पन्न जुइगु स्वभाव। अनं लिपा थीनमिद्ध ले, थीनमिद्ध धकाः धइगु छु ले? हँ? थीनमिद्ध धइगु छु, कायिक व मानसिक आलस्य स्वभाव। आलस्य स्वभाव धाःसा छु ले? अल्छी, अल्छी जूगु स्वभाव। हैं? कायिक व मानसिक आलस्य स्वभाव। आः थ्व कायिक मानसिक अल्छी स्वभाव धाल धाःसा झीत बुझे थुथि यले धाःसा व्यवहारिक कथं ज्या याये मं मरु, सने मं मरु, मला छुं नं याये मं, उया स्वभाव मखु हे। झी गुलिं गुलिं झी व्यवहारय् धाइ नि, नित निगू धाइ दु का ला छगू। छगू छु धाइ ले धकाः धायेबलय् कायिक आलस्य स्वभाव जुल धाःसा छु धाइ, मच्यातु धाइ का। झी नेवाः भाषाय् धाइ नि, जितः छुं हे ज्या याये मं मरु, मच्यातु, मं सुख मरु। आः झी न्यनेगु नं छु, मं फुल धकाः न्यने नि, मं फुल। शरीर फुल धाःगु ला, मं फुल। व्यवहार वइ नि। आः कायिक व थन थीनमिद्ध धकाः धाःगु छगू छु ले धायेबलय् कायिक आलस्य स्वभाव। अले कायिक आलस्य स्वभावलय् झी नेवाः भाषां छु धाइ? हँ? छु धाःगु धाःसा मच्यातुइस्वं, मं सुख मरु, मला। अय् धाइ मखु ला? मं मफु, व फुक्कं थ्व का ला। अले छगू छु ले धायेबलय् मानसिकया पति आलस्य स्वभाव धायेबलय् जितः छु धाइ, न्हाचः मन च्यातु, आः छु च्यातु ले? हँ? आः मन च्यातु ला? मन च्यातु ला? मजूम्ह च्यातु ला? मन नं च्यातु? मन सुख मरु धाइ का। मला। छु धाःगु? मन सुख मरु। मला। मं सुख नं मरु, मन सुख नं मरु, मं नं च्यातु, मन नं च्यातु। हँ? अले संसार नं मं, छुं नं याये मं मरु। अले त्वःतइगु, छु यातइगु ले? वा व, फय् व, निभाः त्वः, नये पित्याः, नयाः प्वाः जुल, संसारय् मं मरु का। मला। थ्व ला। अले न्ह्यः व, न्ह्यः मवः मखु, न्ह्यः व। अले छुं नं ज्या याये मं। व व्यवहारया भाषा हे। थ्व ला। तर थ्व थीनमिद्ध धकाः धइगु उयात मखु। उयात मखु धकाः कन्त सन का। व याये मं मरु, थ्व याये मं मरु, बँ पुइ मरु, जा थुइ मं मरु, लः काः वने मं मरु, हँ? व मं मरु चिज मखु का। हँ? आः व मं मतले ला व मच्यातु याः वइ नि ला। यः जुल ला मच्यातु ला? न्ह्याक्व मच्यातु सां याये फु ज्या। यः मजक वा रे। मला, छेँय् सुं छम्ह थःत यःम्ह, थःत प्रिय मनाःपिं वल धाःसा गय् जुइ? मच्यातु ला गन वनी, गन वनी का। फुक्कं सिधल का। मला, व मच्यातु धाःपति फुक्कं मं नं जक कयाच्वनी। ला, जितः मं सुख मरु, थौं गथे गथे थें यानाः ग्वारातुलाः द्यनाच्वनीम्ह। ला, भौमय्‌जुया बारे काय् का। गनं गनं ठ्याक्क थःथाय् जक मां छम्ह वःबलय् ला फुक्क हे सिधल का। मच्यातु नं मन्त, जुरुबुरु दन, भचा वन, मला, च्या दय्‌के माल, व याये माल, थ्व याये माल, बैज्वरय् याये माल, फुक्कं उलि एक्टिभ जुइ का। मला, अले मच्यातु धकाः द्यनाः अन ग्वारातुलाः च्वंम्ह श्रीमानया पाखें सुं छम्ह वःसा ले? गय् जुइ ले? मज्यातु डबल जुइ ले। हँ? थुकी फार्मुला च्वं, उ फार्मुला च्वं भित्ताय् मके। ग्वःसां मखंप्वः याइ का। आ, डबल झ्यातु मजू? हँ? जुल कि मजू? जुल ला? का व मेगु एक व्यवहारया। व माःगुपति ला खँ मखु। का आः थन कायिक मानसिक थीनमिद्ध धकाः धयागु गुयागु ले धकाः धायेबलय् पुण्य यायेत, धर्म यायेत, कुशल यायेत, थौं छु जू थ्व? छु? पुण्य यायेत, धर्म यायेत, कुशल यायेत आलस्य जुइगु स्वभाव। थ्व ला। व व्यावहारिक कथं ज्या यायेत अल्छी चाइगु स्वभाव मखु। व नं छगू खः आलस्य स्वभाव धइगु पति। तर थ्व आलस्य स्वभाव धइगु छु ले? धर्म कर्म यायेत, पुण्य यायेत अल्छी जुइगु स्वभाव। बुझेजु? अय्‌नं थुइका कयाबिउ नि। छु? कुशल यायेत कायिक व मानसिक आलस्य जुइगु स्वभाव। अनंलिपा उद्धच्च कुक्कुच्च धकाः धइगु छु ले? उद्धच्च कुक्कुच्च, निगू शब्द दु खँ ला। उद्धच्च कुक्कुच्च। व हे खः, निगू मिले जू। छगू अर्थ चाहिँ उद्धच्च धइगु मन चञ्चल जुइगु स्वभाव। छु? मन जुइगु स्वभाव छगू जुल। अले मेगु पति छु ले धाःसा, छु? पश्चाताप जुइगु स्वभाव। पश्चाताप जुइगु स्वभाव। उद्धच्च कुक्कुच्च छगू स्वभाव छु ले धायेबलय् मन चञ्चल जुइगु स्वभाव, स्थिर मजू। मन न्ह्याबलें नं चञ्चल जुइगु। थ्व उद्धच्चयात धाःगु छु ले धायेबलय् झी व्यवहारया हिसाबं मन थासय् मलाः धाःगु थ्व हे का। मन थासय् मलाः धाइ नि झी। हँ? न्ह्यागु ज्या याःसां मन थासय् मलाः। व मन थासय् मलाइ छाय् ले? उद्धच्च उइके यक्व दयाच्वंगु जुयाः का। व उद्धच्च स्वभाव दयाच्वन ला मन थासय् लाइ मखु का। अले न्ह्यागु ज्या याःसां नं व ज्या नं तले लाइ मखु का। हला? गुबलें गुबलें व ताःचा मखं ला, मन थासय् मलाः ला। नकतिनि अन तालं ताःचा थः ब्यागय् त उइत लोभ नके। अले माः जुयाच्वनी गन। हला, मन थासय् मलाः ला जुइ ला, होस मत ला, स्मृति बमलाः जुइ नि, मजू? अय् स्वभाव मजू? यक्व हे जुइ। गुलिं गुलिं व सिकःमितय् मखं ला, पेन्सिल थन तयाः अन न्यंकं माः जुयाच्वनी। मन थासय् लाके मफुत ला जुइ। झी यक्व व्यवहारय् वया जू नि ला। मन चञ्चल जुइगु स्वभाव छगू व जुल। अले पश्चाताप नं जुइगु स्वभाव। कुक्कुच्च धाःगु छु? पश्चाताप जुइगु स्वभाव। पश्चाताप धाःगु छु? थःम्हं याःगु गल्ती, थःम्हं याःगु मिलय् मजुइ तुल ला, अले व मिलय् मजूपति थःत महसुस जुल ला, इमित पश्चाताप जुइ। निगू कारणं पश्चाताप जुइ। याये मज्यूगु याये लानाः नं पश्चाताप जुइ। याये माःगु चिज याये मखनाः नं पश्चाताप जुइ। धाये मज्यूगु धाये लात, पश्चाताप जुइ। धाये माःगु धाये मखन, पश्चाताप जुइ। खः मखु? निगू तरिकां पश्चाताप जुइ। अनंलिपा विचिकिच्छा। विचिकिच्छा धइगु छु? शंका उपशंका। छु? शंका उपशंका। अले थ्व शंका उपशंका जक धयाः मगाः, छुकिया विषयलय् शंका उपशंका जुइ ले धकाः धायेबलय् बुद्धादि च्यागू थासय् शंका जुइ का। बुद्धादि, बुद्ध आदि धाःगु, बुद्धया बारे, धर्मया बारे, संघया बारे, पूर्वजन्मया बारे, सिनावने धुंकाः मेगु जूनिया बारे, ला, अनंलिपा पटिसम्पादया बारे आदि कथं इत शंका उपशंका वइ। अय्‌नं शंका उपशंका बुद्धादि छु च्यागू, च्यागू स्थानय् शंखाया पतिं। बुझेछ? बुद्धादि धइगु अर्थ थुल ला? बुद्ध, धर्म, संघ, पूर्वजन्म, पश्चात जन्म, थुके च्यागू दु का, झी लिपा थ्व विस्तार यायेमानि। आःयात थुलि थुइके। का पञ्चनीवरण धर्म थुल ला? का थ्व पञ्चनीवरण धर्म। का मेगु छगू शीर्षक, पञ्चनीवरण धर्मयात आः छु ले उपमा, उपमा। छु? उपमा। हे? मेगु शीर्षक तयाः च्वया बिज्याहुँ छपिं। कामछन्दयात भगवान बुद्धं ला उपमानं नं झीत यक्व धर्म थुइकेत अःपुइ का। कामछन्दयात भगवान बुद्धं उपमा बिया बिज्याःगु गथे ले धायेबलय् शुद्धगु जल, शुद्धगु लखय् ला कलर तये थें का। छु कलरं मिश्रितगु जल थें धकाः यानाः च्वया बिज्याहुँ। कलर धइगु छु? रंग बिरंग, मला? रंग बिरंग धाइ मला? का, च्वया बिज्याहुँ। छु? मिश्र जूगु। लः थें धायेवल, जल थें धायेवल। हँ? जल थें धायेवल। न्ह्यागुसां लः का हे, जलसां लःसां। कामछन्द धकाः धयाबलय्, बुयावलय् धकाः धायेबलय्, स्वभावं लः गुतिकथं च्वं बांलाः नि ला। अले व बांलाः च्वंगु लखय् झीसं विभिन्न रंग बिरंग तइ का, कलर। मला, म्हासु, ह्याउँगु, हाकु, वँचु, हरेक कथं व कलर, अले व कलरं छ्यूपतिं लः सफा जुइ मखु, अशुद्ध जुइ का। खला? झीगु चित्त नं अय् जुइपतिं का। पिनेगु बाहिर आरम्मणया कारणं यानाः न्ह्याबलें नं छु जुइ? थ्व न्ह्याबलें चेन्ज जुयाच्वनी का। का छगू व जुल ला। अन व्यापाद धकाः धइपतित उपमा ब्यू छु ले धायेबलय् भगवान शास्तां गुगु च्या दय्‌केबलय् वा दुरु दय्‌केबलय् वा दाल दय्‌केबलय् व दासि वइ नि, व दासि वइ थें। न्ह्याबलें नं दासि वयाच्वनी नि। थुना? अथे याना च्वय्, बिचाः याना च्वना। थःगु भाषां च्वया बिज्याहुँ। हँ? च्या दय्‌केगु अवस्थाय् व च्या दासि वइ नि। दुरु दय्‌केबलय् दुरु दासि वइ। किं दय्‌केबलय् किं दासि वइ नि। व किं दासि वइ अवस्था थें हं। न्ह्याबलें नं छु जुयाच्वनी व? लः ग्वारा ग्वारा दाइ नि। व लः ग्वारा ग्वारा दाइ थें हं। थ्व व्यापाद धकाः धइगु तं वल ला, क्रोध वल ला, चित्त उलि चञ्चल जुइ का। अनं लिपा च्वया बिज्याहुँ, थःथःगु भाषां च्वया बिज्याहुँ। थःत गथे थू यानाः च्वया बिज्याहुँ। आः जितः नं व च्वये ज्यामसें, अय् थःथःगु भाषां च्वया बिज्याहुँ। अनं लिपा थीनमिद्ध बुयावलय् धकाः धायेबलय् थ्व फुक्क लः नाप स्वापू यानातःगु ला भगवान बुद्धं थ्व पञ्चनीवरणयात लः नाप स्वापू यानातःगु। शुद्धगु लः, शुद्धगु चित्त समान। कामछन्दं युक्तगु चित्त, रंगी बिरंगीनं युक्तगु लः थें। ला, व थें तुं व्यापादं युक्तगु चित्त, ला, गथे लः ग्वारा ग्वारा दाउ थें। अनं लिपा थीनमिद्धं युक्तगु चित्त बुयावलय् धकाः धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु, झी गन गन व पुखुलिइ लः म्हन्यात ला यक्व समय तक ला व पुखुलिइ लः अथें दइबलय् छु जुया वइ? अन द्यःने वांमुसिच्वंक दयावइगु। उकियात छु धाइ? हँ? ल्यौ, ल्यौ, खः? ला, ल्यौ नं युक्तगु लः समान। अय् यानाः च्वयाबिज्याहुँ। ल्यौ नं युक्तगु जल थें वा लः थें। न्हाचः युक्तया छु? ग्वाराग्वारा दयाच्वंगु लः थें धकाः धयागु। बुझे जू? अब थीनमिद्ध धकाः धयागु उया गतिं का। स्वभावं हे गन पुखुलिइ वा, तालय् वा, ट्यांकी नं जुयाच्वनी ला। यक्व समय तक लः सफा मयातले छु जुइ? व लः फोहोर जुजुं, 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 जुजुं लिपा उकी ल्यौ दयावइ का। ल्यौ नं युक्त जूगु लः थें थीनमिद्ध दुगु चित्त। अनं लिपा उद्धच्च कुक्कुच्च युक्तगु चित्त गय् जुइ ले धायेबलय् समुद्रय् वा तालय् वा ततःधंगु खुसिइ वइगु छाल थें, छाल थें। समुद्रया छाल गय् जुइ ले? नन स्टप वं छु जुइ ले? व ला वया हे च्वनी, सना हे च्वनी। ना? समुद्रया छाल। अय्‌सा उद्धच्च कुक्कुच्च धकाः धयागु छु? समुद्रया छाल थें। उलि व सना हे च्वनी का। ना? अनं लिपा विचिकिच्छा धकाः धयागु पतिं छु ले धायेबलय् विचिकिच्छा धकाः धयागु पतिं गुगु न्हाचः ल्यौ नं युक्त जुइ धुंकू, मला, व थें तुं फोहोर नं जुइ धुंकू, ध्वगिना नं वने धुंकू, अन्धकार नं जुइ धुंकू, छुं हे खने मदु। आः लः गय् च्वं, लः पुरा हे हाकुसे च्वंगु। थ्व न्हाचःया फुक्कं तये याःगु थ्व। च्वय् फुक्क छु ल्यौ नं युक्त जूगु, मला, चञ्चल छु, चञ्चल नं जुयाच्वंगु, फोहोर नं जुयाच्वंगु, हाकुसे नं जुइच्वंगु, अन्धकार जूगु लः थें। आः व लखय् स्वःसा छुं हे खने दइ मखु। थ्व ला का उपमानं लुमंकाः तयाबिज्याहुँ। का छोटकरीं चिं धाये। कामछन्द ला, कामछन्द धकाः धयागु पति छु ले? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श प्रति आसक्ति जुइगु स्वभाव। उके प्यपुनि, जितः, जितः, जिगु, जिगु धकाः व रूपया प्रति आसक्ति जुयाः प्यपुनिगु, तासय् जुइगु, भुलेगु स्वभावयात कामछन्द धाइ। व कामछन्द दतले व छु ले? शुद्धगु लखय् रंगी बिरंगी मिश्र जुइ थें जुइ। छुं हे वं खने मखुत का ले। दायाँ बायाँ छुं खने मखु, थःत यःम्ह सुं दत धाःसा अले उखे स्वभाव अथे का। व थें तुं हे गुगु थःम्हं इच्छा आकांक्षा याइ, व रूप जिं धाःथें दयेमा, शब्द जिं धाःथें न्यने दयेमा, नयेगु त्वनेगु जिं धाःथें दयेमा, स्पर्श जिं धाःथें दयेमा, तर व मन्त, व मदइबलय् व छटपट जुइ। मजुइ? दःसा रिल्याक्स जुयाच्वनी, पावय् जूसा थःम्हं धाःथें, तर थःम्हं धाःथें थःत पावय् जुइ मखु। मला, व पावय् मजुइ ला मन गय् जुइ? एकदम छटपट जुइ। व छटपट जुयाः छु जुइ ले? उइके क्रोध जागे जुइ, पतिघ वइ, मला, रिस वइ, हरेक कथं उइगु मनय् अथे। उयाउ चित्त उपमा ब्यू गथे ले? लः ग्वारा ग्वारा दयाच्वन थें, दुरु दासि वइ थें, ला? च्या दय्केबलय् च्या दासि वइ थें, दाल दय्केबलय् दाल दासि वइ थें। उलि व मन छटपट जुइ। तंगुलिं जुइ मजू। थ्व फुक्कं नं मन छटपट जुइ, तर क्रोध वइबलय् यक्व हे जुइ। अब थ्व क्रोधं गुलि तक झीगु मन छटपट जुइ धायेबलय् झीगु रूप धातुयात हे चेंज याये फु। उलि शक्तिशाली का। झीगु थ्व रूप दु नि, थ्व रूपयात हे थ्व व्यापारं चेंज याइ का ना। आः गुलि खँ ला शान्त दान्त ख्वाः, न्ह्यू ख्वाः, तं वइबलय् गय् च्वं ले? तं वइबलय् गय् च्वं ले? पुरा हे चेन्ज जुइ का। धायेबलय् थ्व रूपयात चेन्ज यानाबी छु व्यापादं। गुलि शक्तिशाली धकाः बिचाः या रे। स्वभाव रूपय् मदय्‌काबी का वं, हला? स्वभाव। आः स्वभाव रूप, उया उया रूप जुइ, आः जक अस्वभाव रूप ला मस्यू। खः ला? तं वइबलय्‌गु रूप अस्वभाव दु कि आः दुगु रूप अस्वभाव? न्ह्याबलें नं थथे खः मखु ला? ख्वाः ला थथे खः ला? खः ला? का अय्‌सा तं वइबलय् जक जुइ मते का। तं धकाः धइगु उलि तक ला, आः थ्व अभिधर्मय् ब्वनेबलय् थुके यक्व व्याख्या वइ का। थ्व ला व्यापादं रूप धातुयात ला, रूप धातुया चेन्ज यानाबी। रूप उत्पन्न याइ छु। उकियात छु धाइ? अभिधर्मय् चित्तज रूप धाइ का। छु? चित्तज रूप। चित्तज रूप धइगु चित्तं उत्पन्न याइगु रूप अलग हे दु का। थ्व लोकय् रूप उत्पन्न याइगु कारणत ग्वःगु दु धाःसा छगू आहारं उत्पन्न याइ का। नसा त्वसां नं रूप धातु उत्पन्न याइ। अले छगू छुकिं ले धकाः धायेबलय् ऋतु, मौसम। थ्व ऋतु मौसमं नं झीगु रूप धातु उत्पन्न यानाबी का। ऋतु जुल, आहार जुल, अनं छगू छु ले धायेबलय् चित्तं नं रूप धातु उत्पन्न याइ का। छगू छगू टाइमय् छगू छगू ख्वाः पाय्‌वय् छाय् मन, मन। हला? मन प्रसन्न जुयाच्वंबलय् मेगु हे रूप वइ, तं वइबलय् मेगु हे रूप वइ, व फुक्क चित्तज रूप का। चित्तं उत्पन्न याइगु रूप धातु का। थौं माइक गरबर गरबर का। हला? सुके मल्ल। अनं लिपा छगू छु ले कर्मं नं उत्पन्न याइगु रूप दु का। कर्म, कर्म। कर्म उत्पन्न जुइगु रूप स्यू। थ्व मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर, थ्व फुक्कं कर्मं उत्पन्न याइगु रूप दु का। अनं लिपा स्त्री भाव, पुरुष भाव, मिजंया रूप, मिसाया रूप नं कर्मं उत्पन्न जूगु रूप दु का। उकियात कर्मज रूप धाइ का। चित्तज रूप धइगु हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुयाच्वनी का। हला? आः दु रूप पलख जुयाच्वन ला चेन्ज जुइधुंकी। खँ ल्हायेसाथं चेन्ज जुइधुंकी। हला? सुं छम्ह खनेसाथं चेन्ज जुइधुंकी। पासा छम्ह नापलाये धुन ला चेन्ज जुइधुंकी। व फुक्कं चित्तज रूप का। चित्तं उत्पन्न याइगु रूप का। बुझेछ? आः थ्व नं फुक्कं चित्तज रूप का। थ्व दुने, थ्व विकार रूप धकाः नं दु ना। मला, थ्व ला उखें थुखें सने, थन फेति, हानं दने, थ्व फुक्कं छु रूप का। अभिधर्मय् विस्तृत रूपं सय्‌के माःनि का। थ्व ला, थ्व छगू छगू रूप नि का। आः थथे यानाच्वनीबलय् छगू रूप मखु। जितः बांलाक स्वयाः गुलि रूप खने जिगु। थथे याना फेत याना, थथे ल्हाः वने, हाकनं दने, हाकनं फेति, हाकनं उखे वने। ला, थ्व 1 मिनेट भित्रय् हरेक क्षण क्षणय् रूप चेन्ज जुयाच्वनी। थ्व ला चेन्ज जुयाच्वनी मजू? जू। ला, व छु ले धायेबलय् झी अभिधर्मय् धाइ विकार रूप धकाः दु का। विकार रूप। विकार रूप धकाः धइगु, विञ्ञति रूप, विञ्ञति रूप। विकार रूप नं विञ्ञति। काय विञ्ञति, वची विञ्ञति। काय विञ्ञति धइगु शरीर चलन जुइबलय् हरेक अवस्थाय् रूप उत्पन्न जुयाच्वनी। वची विञ्ञति धइगु छु ले, थ्व शब्द, शब्द का। 1 मिनेट भित्र जिं गुलि शब्द छ्यली न, व हरेक छगू छगू शब्द धइगु रूप का। थ्व व नं रूप हे। अले शब्द नं रूप हे का। का व आइटम वाने। व जूसां नं थन छु गन ग्वः? थ्व व्यापादया सिलसिला वः ला। अले थ्व व्यापाद धकाः धइगु छु, उयालि ला झीत तं वइबलय् विभिन्न स्वभाव वइ जुल का। लः दाउ थें धकाः धइ। अन थीनमिद्ध धकाः धइगु छु ले, शारीरिक पाखें नं, मानसिक कथं नं धर्म कर्म यायेगु, पुण्य यायेगु अल्छी स्वभाव। अल्छी स्वभाव। सिल कायेत, धर्म उपदेश न्यनेत, दान ब्यू वनेत, ध्यान च्वनेत, पाठ न्यं वनेत, बुद्ध पुजा यायेत वयेत, अले अल्छि चाइगु। कायिक कथं, मानसिक कथं अल्छि चाइगु। छोटकरीं छु, शील समाधि प्रज्ञा वृद्धि यायेत मरु धायेबलय् ला पुरा हे झीके थ्व दु नि मरु? दु कि मरु? थीनमिद्ध दु कि मरु? पुरा हे दु। अन उद्धच्च कुक्कुच्च थ्व ला छगू छु मन चञ्चल जुइगु, छगू पश्चाताप जुइगु। थुकियात उपमा ब्यूगु छु ले समुद्रयागु झाल थें। पलख नं सुंक च्वनी मखु, उलि चञ्चल खः। विचिकिच्छा, शङ्का, उपशङ्का। का थन तक थुल, बांलाक बुझे जुल। का आः मेगु पति छगू शीर्षकय् वने। का आः तक नीवरण धर्मया विषयलय् कनाच्वना। आः मेगु पति शीर्षक छु ले पञ्च नीवरण उत्पन्न जुइगु गथे शीर्षक तयाबिया। आः थ्व उपमा वन नि। शीर्षक छु, पञ्च नीवरण ला, थ्व नीवरण धर्म ला उत्पन्न जुइगु छाय्? गय् यानाः थ्व नीवरण धर्म उत्पन्न जुइगु? व थुइगु। नीवरण धर्म उत्पन्न जुइगु कारण ला, उत्पन्न जुइगु कारण छु खः? पञ्च नीवरण उत्पन्न जुइगु कारण हे, छु कारण हे? हेतु, मला। पञ्च नीवरण, छपिं फुल सेन्टेन्स च्वया बिज्याहुँ हे, जिं मच्वया। पञ्च नीवरण उत्पन्न जुइगु कारण वा हेतु छु खः धायेबलय् भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ, थ्व पञ्च नीवरण उत्पन्न जुइगु मुख्य कारण छु ले धकाः धायेबलय् अयोनिसो मनसिकारया कारण छु। अयोनिसो मनसिकार। अयोनिसो मनसिकार। थ्व शब्द कण्ठ याना बिज्याहुँ। ध्यानय् बरोबर वइगु शब्द। थुकिया उल्टा छु ले? योनिसो मनसिकार। मला? योनिसो मनसिकार। आः थ्व छु? अयोनिसो मनसिकार। अयोनिसो मनसिकार नं हाकनं निगू कारणं यानाः उत्पन्न जुइ। अयोनिसो मनसिकार। छगू छु ले धायेबलय् स्मृति मरु, स्मृति होस ला, होस, स्मृति होस मदुगु स्वभाव। अले छगू छु ले धायेबलय् ज्ञान वा प्रज्ञा मदुगु स्वभाव। थ्व ला, थ्व पञ्च नीवरण धर्म झीत उत्पन्न जुयाच्वन, हरेक छिन छिनय् उत्पन्न जू छाय् ले? होस मदु ला। थ्व ला, कामछन्द हरेक छिन छिनय् उत्पन्न जुयाच्वनी, व्यापाद हरेक छिन छिनय् उत्पन्न जुयाच्वनी छाय् ले? कारण छु ले? स्मृति बमलात ला। होस मदु ला वा स्मृति बमलात ला थ्व नीवरण धर्म न्ह्याबलें उत्पन्न जुया हे च्वनी का। अय्‌जुयाः भगवान बुद्धया मुख्य उपदेश धयागु छु ले? होस तयाच्वँ, अप्रमादी जु। न्ह्यागु उपदेश कंसां नं भगवान बुद्धं व कना बिज्याइगु छु, स्मृति बल्लाकि, स्मृति च्वने सय्‌कि, होस तयाच्वने फय्‌कि। नेवाः भाषां छु धाइ? वाः चाय्‌काच्वनेगु धाइ। न्ह्यागु हे दनं जु, वाः चाय्‌काच्वने। थ्व स्मृति मदुबलय् छुं हे ध्यान च्वने मफु। मला, कायानुपस्सनालय् छु दयेमाल? स्मृति दयेमाल। मला, कायानुपस्सना यायेत छु दयेमाल? होस दयेमाल नि। आश्वास प्रश्वासयात होस यायेमाल, आनापान सति यायेत। वेदनानुपस्सना, संवेदना स्वयेत छु यायेमाल? होस दयेमाल। होस मदय्‌कं संवेदना स्वये फइ? स्वये फइ मखु। चित्तानुपस्सना ले, थ्व सराग चित्त, थ्व वीतराग चित्त, थ्व सदोष चित्त, थ्व वीतराग, व खंके फइ हे छुकिं? स्मृति दुम्ह। व छुं नं मन्त धाःसा वइत व खंके फइ मखु। अनं लिपा धम्मानुपस्सनाले नं ला जितः पञ्चनीवरण उत्पन्न जुयाच्वन, नामस्कन्ध, रूपस्कन्ध, व थ्व, व फुक्क खंके फइ हे छु ले? मेन छु? स्मृति। अय्‌जुयाः ध्यानय् मुख्य थ्व का। व स्मृति बिना ध्यान सफल जुइ हे मखु। सति मदय्‌कं, स्मृति मदय्‌कं, होश मदय्‌कं ध्यान जुइ हे मखु का। अय् ध्यान च्वनेत थ्व गुण दयेमाः। स्मृति बल्लाकेमाः। स्मृति मदय्‌कं छुं हे याये फइ मखु ला। अले थ्व स्मृति होश वा वाःचाय्‌केगु मरुयात छु धाइ? अयोनिसो मनस। अयोनिसो मनसिकार मन्त धाःसा, अथे मखुसा होश मन्त धाःसा, स्मृति मन्त धाःसा, वाःचाय्‌के मफुत धाःसा, वइत हरेक क्षण क्षणय् नीवरण धर्म उत्पन्न जुया हे च्वनी। बुझे जुल ला? अनं लिपा ज्ञान वा प्रज्ञा। ज्ञान नं प्रज्ञा नं मतलय्, होश मतलय् छु जुइ ले धायेबलय् व धर्म उत्पन्न जुइ। हला? अले प्रज्ञा मतलय् छु जुइ ले धायेबलय् होश मदयाः, स्मृति मदयाः, अले मखु मखु ज्या याइ। थुल ला? होश जक मरु मखु नि, छु ले? ज्ञान नं मन्त, प्रज्ञा नं मन्त। अले ज्ञान वा प्रज्ञा मतलय् व छु ले? होश मरु नं जुल। अले ज्ञान प्रज्ञा मतलय् व छु ले? ज्यूगु मज्यूगु, भिंगु मभिंगु, बांलाःगु बांमलाःगु वं छाने याये फइ मखु। मखु ला? ज्ञान हे मरु। धर्म अधर्म हे वं छुटे याये फइ मखु। सम्यक दृष्टि, मिथ्या दृष्टि वं छुटे याये फइ मखु। प्रायः यक्वसित थ्व ज्ञान प्रज्ञा मरु कारणं यानाः हे छु जुइ ले धायेबलय् धर्म धकाः अधर्म याइ का ले। यक्वसित झी जुइ वने। समाजय् लोकय् झी धर्म याये धाइ, तर धर्म धकाः धकाः वं छु याइ? अधर्म जुइ। छु? थ्व मरु कारणं यानाः। अय्‌जुयाः पारम्परिक कथं, कुल परम्परा कथं, झीगु संस्कार कथं जक यानाच्वन धायेवं फुक्कं सही जुइ मखु। मला, गलत नं जुइ नि। जस्तै उदाहरण, कन्हय् कंस वइन नि, मोहनी वइन नि, दशैं। दशैंबलय्, मला, दशैंबलय् मनूतय्‌गु छगू विचार हे छु ले धायेबलय्, छु? छगू नेवाःतय्‌गु उखान दु नि, छु धाइ? स्याक्क ट्याक्क धाइ ला छु धाइ जुल, व मवः का। हां? स्याक्क ट्याक्क ला? ए धाइ नि, गुलि स्याये फु उलि त्यार ला। अले ला, स्याक्क ट्याक्क धाइ व ला। मखु ला? व मखु ला? का, न्ह्यागु जूसां नं कन्टिन्यू छु ले धाःसा, गुगु थ्व फुक्क ज्वरे जुयाच्वनी, थ्व ज्ञान प्रज्ञा नाप व फुक्क ज्वरे जुयाच्वनी छु ले धायेबलय् गुलिं मनूतय् देवी देवतापिन्त बलिदान बिल ला व धर्म का। हला, द्यःयात खुसि याये माल। गुलि द्यःयात खुसि याये फइ उलि आशीर्वाद दइ। द्यःपिन्त गुलि मानय् याये फइ, इमित गुलि खुसि याये फइ, उलि झीगु ज्या तरे जुइ। झीगु गुलि नं इच्छा आकांक्षा दःसा ला, प्रार्थना दःसा, व फुक्क प्रार्थना द्यःयात खुसि याये फत ला, द्यःयात छुं न छुं झीसं छाये फत ला, भाकल पुरे याये फत ला, द्यः नं जितः स्वइ, वया विश्वास। अले वया विश्वास तयाः झीसं छु याइ ले? व द्यःयात खुसि यायेत अले झी बलिदान बी। मला, खाचात नं बलिदान बी, हेँचात नं बलिदान बी। अले गुलि गुलि तःधंपिं दान बी फइ, उलि उलि झन द्यःया आशीर्वाद काये फइ धकाः अले ध्यबा दुपिं अनुसारं अले ततःधंपिं दान बी। साधारणपिं अन खाचा छम्ह दान बी, वयां भतिचा ध्यबा दुपिं हेँचा बी, वयां नं अझ दुगुचा बी, अन जुजुं जुजुं अले जुइ मेय् तक हे ब्यू वनी। आः इमिगु लागि छु ले व? इमिगु लागि ला धर्म नि थ्व। मखु, धर्म नि इमिगु लागि। थ्व ला अय्‌जुयाः धर्म नाप थ्व ज्ञान मतले, प्रज्ञा मतले, उया उया धर्म याः वनी। बुझे जु? अयोनिसो मनसिकार धइगु उकेत धाःगु। स्मृति नं मरु, ज्ञान नं मरु। ला, स्मृति नं मरु, ज्ञान नं मरु, अले फुक्कं दु छु ले, खालि झी धर्म याःगु जक जुल का। पुजापाठ याःगु जुल। मला, पुजापाठ याःगु जुल। ला, पुजापाठ याःगुलिं ले दुल ले, थ्व निगू नं दुल कि मरु ले? हँ? गुलिं गुलिं होश दिल दयेफु, तर ज्ञान प्रज्ञा मतले व पूर्ण रूपमा धर्म जूवनी मखु का। पुजापाठ याःगु नं यक्व थुके लाः वइ। व्रत च्वनेगु नं थुके लाः वइ। ला, फुक्क। ला, आः झी यक्व धर्म याये, धर्म याये धकाः धर्म उपाय छु ले? व्रत च्वनी नि। छु? व्रत, व्रत। छु छु व्रत दु ले? तःगः यानाः च्वये जिं। व्रत। उपोसथ व्रत, मला, व्रत च्वनी छु। यक्व दु नि झीथाय् च्वनेगु। एकादशी व्रत, अले? हँ? छु छु व्रत? मताः जितः। अष्टमी व्रत ला। एकादशी व्रत, अष्टमी व्रत, पुन्हिया व्रत, हँ? अले बार कथं व्रत दइ, तिथि कथं व्रत वइ तिनि मला। बार कथं नं व्रत दु नि मरु ला? बार कथं नं व्रत दु नि। ना? अया बार कथं व्रत दु का। अनं लिपा छु? तिथि कथं नं व्रत दु का। मला? अले व्रतले छु याः ले? व्रत च्वनेगुलिं छु याः? व्रत छपिं नं च्वं जुइ नि मच्वन ला? च्वं ला? च्वन नं मखु ला? च्वन नं मखु ला? च्वन नं। व्रत च्वनेबलय् छु याः? जितः सत्य बिज्याहुँ। जिं नं सीके ला। झी व्रत च्वनेबलय् छु छु याः? शील पालन याः। गन व्रत याः शील पालन याः? गुलिं न्हिच्छि ज्यां लाइ, गुलिं छकः जक नइ, अले गुलिसिया छु ले लः जक त्वनी, गुलिसिया फलफुल जक नइ। ला, न्हिच्छि ज्यां लाना लाना ला, अले बहनी ला त्यंकने हो। सुथय् नं नये मखु, न्हिनय् नं नये मखु, फुक्कं छकलखं। खः ला? व्रत वल। खः? का। आः बिचाः या रे। व्रत, ला, थ्व व्रत खः ला? बांलाक स्वयाः बिज्याहुँ। थ्व व्रत धकाः धइपति आः झीसं गय् यानाः छ्यलाच्वंगु ले, छपिन्सं ताल नि। फुक्कं थ्व व्रत ज्वरे जुयाच्वंगु छु ले, ज्यां लायेगु नाप। ज्यां लायेगु नाप सफू जुयाच्वन का। अले छु ज्यां लायेगु ले? मनयेगु, मनयेगु, मला। छु मनयेगु ले? खाना मनयेगु। धायेबलय् खाना मनसे च्वन ले धर्म धकाः झी बिचाः यात। छु? जा मनल ले धर्म, तरकारी मनल ले धर्म, मला, चि मनल ले धर्म, मला, चि स्वाःगु, चि भ्याःगु पति मनल ले धर्म। फुक्क ले व्रत नाप सफू जुयाच्वंगु छु ले? खानायात बारे याये धर्म धकाः जुल मला। आः खानायात बारे यानाः, आः थुइकेगु का, खानायात बारे यानाः उइत छु धर्म लाइ ले? उपलब्धि ला जुइमाल नि। का खानायात बारे यात का वं। न्हिच्छियंकं खाना बारे यात, निन्हुयंकं खाना बारे यात। थःसा एक हप्ता तक हे बारे यात का। एक हप्ता तक खानायात वा आहारयात बारे यानाः झी धर्म ला यात। व धर्म यानाः थःत छु उपलब्धि जुल? उपलब्धि दयेमाल नि। कि थःम्हं खाना बारे यानाः थः मस्तय्त सां ला उपलब्धि जुइमाल नि। व व्रत च्वंम्हय्सिगु कारणं यानाः थः मस्तय्त ला भिं जुइमाल नि। कि थः व्रत च्वनाः थः श्रीमानयात भिं जुइमाल। कि थः व्रत च्वनाः थः मांबौपिन्त भिं जुइमाल। मखु? छु उपलब्धि जुल? का, एकादशीबलय् व्रत च्वनीपिन्सं बिचाः यानादी। हँ? व थन बार धाःगु दु, मंगलबार, व बार, थ्व बार व्रत च्वनी, तिथि कथं व्रत च्वनी, मला? अय्‌सा उयाउ तरिकां व्रत च्वने वयात भगवान बुद्धं मिथ्या दृष्टि धकाः धयागु जुल। थुलि ला मिथ्या दृष्टि हो। अले मेगु छगू छु ले, उकेत शीलबद्ध परामास। शील धकाः पाले यानाच्वंगु थ्व। थ्व झी शील धकाः पाले यानाच्वंगु हे थुकेत का। तर व गुयाउ शील ले, शील ला शील खः, तर गुयाउ शील ले, शीलबद्ध परामास, गलत तरिकाया शील पाले यानाच्वंगु। मला, शील ला शील खः व नं, तर गलत तरिकां शील पाले यानाच्वंगु। सही तरिकाया मखु का। अय्‌सा भगवान बुद्धं सही तरिकाया शील पालन याःगु गय् ले, प्राणी हिंसायात त्याग या, खुया कायेत त्याग या, व्यभिचारयात त्याग या, मखु खँ ल्हायेत त्याग या, चुगली खँ ल्हायेत त्याग या, कर्पिन्त खरा शब्द छ्यलेगु, कर्पिन्त चित्त दुखे जुइगु, उयाउ शब्द प्रयोग या। उकेत भगवान बुद्धं शील, व उपोसथ व्रत का। व्रत धइगु शब्द उके थ्यंसा व उपोसथ व्रत का। अय्‌सा अयोनिसो मनसिकार जुइ धुनलाय् उइत छु स्मृति नं मन्तलाय्, ज्ञान नं मतलाय्, वं गलत तरिकायुलि लँय् वनी का। अय्‌सा ध्यान नं अय् जुइ फु। ध्यान जक फुक्कं सही तरिकायु ध्यान जुइ मखु। ध्यान नं छु जुइ ले? अयोनिसो मनसिकार जुलाय् गलत तरिकायु ध्यानय् वनी का। अय्‌सा छपिन्सं बिचाः याना बिज्याये मते। ध्यान धाःसा फुक्कं हे बांलाःगु ध्यान धकाः। गलत तरिकायु ध्यान नं दइ। मार्ग धकाः धाःसा फुक्कं बांलाःगु मार्ग जुइ मखु, लँ धकाः धाःसा फुक्कं बांलाःगु लँ जुइ मखु, मला, मभिंगु लँ नं दइ, मभिंगु मार्ग नं दइ। अय्‌सा मभिंगु मार्ग दइ थें तुं, मभिंगु लँपु दइ थें तुं, मभिंगु ध्यान नं दइ। गलत तरिकायु ध्यान जुइ फु। अय्‌सा ध्यान धइगु शब्द वय्‌साथं थ्व बांलाःगु, भिंगु, कुशल धकाः झी बिचाः याये फु, अथे जुइ मखु। व थें तुं हे धर्म धइगु पति शब्दय् नं अथे जुइ। धर्म धइगु शब्द वय्‌साथं फुक्कं बांलाःगु धकाः दइ। प्राणी हिंसा याःगु नं धर्म निसा। मखु, दशैंबलय् प्राणी हिंसा याःगु नं धर्म खः नि। अले व धर्म, धर्म धाय्‌साथं व प्राणी हिंसा याःगु नं ठीक जुल ले? जु? सही जु? मजू नि। थुल ला? अय्‌सा थ्व अयोनिसो मनसिकार थःगु चित्त सन्तानय् वये धुनलाय् वं मखु लँय् यंकी। सही मार्ग मखु, गलत मार्गय् यंकी। शील पालन याउ धकाः, व्रत पालन याउ धकाः याइ, तर गलत तरिकां व शील पालन याकी, व्रत पालन याकी। सही तरिकां व्रत पालन याये सइ मखु। थ्व अयोनिसो मनसिकार हे। छाय् ले, उइगु चित्त सन्तानय् गुयाउ ले पुराय् काम छन्द जायाच्वंगु दु, व्यापादं भरिपूर्ण जुयाच्वंगु दु। अले उयाउ चित्तं वं ध्यानय् च्वनेमा, धर्मय् यायेमा, फुक्कं वं गलत तरिकां याइ। सही तरिका जुइ मखु। अय्‌सा थ्व तसकं ग्यानापुसे च्वं, अयोनिसो मनसिकार। अय्‌सा पञ्च नीवरण उत्पन्न जुइगु हेतु कारण छु ले? थ्व अयोनिसो मनसिकार। बुझे जुल? अले थ्व अयोनिसो मनसिकार दतलय् उइत छु जुइ ले? व नं थुइके मानि। उइत छु जुइ ले? अयोनिसो मनसिकार दतलय् ला, न्हापा निगू निं च्वयेका। 1 नम्बर छु ले? उत्पन्न मजूगु, उत्पन्न मजूगु नीवरण उत्पन्न जुया वइका। उत्पन्न मजूगु नीवरण उत्पन्न जुइ का। अनं लिपा अयोनिसो मनसिकार जुल धाःसा छु ले? उत्पन्न नीवरण वृद्धि जुइ का ले हाकनं। थ्व ला अयोनिसो मनसिकार झीत दयाबलय् छु जुइ ले धकाः धायेबलय् उत्पन्न मजूगु नीवरण धर्म उइत उत्पन्न जुयावइ हरेक क्षण क्षणय्। मला। न्ह्याथाय् च्वनाच्वंसां उत्पन्न मजूगु नीवरण धर्म उइत उत्पन्न जुइ का। आः तक उत्पन्न मजू, छु उत्पन्न मजू? तं बव नि, शान्त दान्त नि। होश मरेसाथं, होश नं मरु, ज्ञान नं मरेसाथं, थन छुं छकू थःत चित्त बुझे मजू घटना जुइसाथं छु व उत्पन्न मजूगु छु नीवरण, छु नीवरण? व्यापाद नीवरण उत्पन्न जुइ का। आः हे जुइ फु। अले उत्पन्न जुइगु नीवरण छु जुइ ले? उत्पन्न जुइ धुंकल छु? क्रोध वये धुंकल, तं वये धुंकल, रिस वये धुंकल, ख्वाःया छुख्वाः छुख्वाः जुया वये धुंकल, मला, आः जुया वये धुंकल। ला, तर उइत कन्ट्रोल मरु, मरुबलय् छु जुइ ले? अझ नं उइत थ्व अयोनिसो मनसिकार जुइबलय् व तं झन झन वृद्धि जुया वइ। व तंयात वं कन्ट्रोल याये मफुत धाःसा वं रियाक्सन नं बी का ले। अले ल्हाःतुति चले नं जुइ फु। मला, सह याना सह याये मफुबलय् वं प्राणी हिंसाय् नं वने फु। मला, खुया कायेगुलिं नं लगे याये फु, विनाश यायेगुलिं नं जुइ, ध्वस्त नं याये फु। मला, बदला कायेगुलिं नं वने, हरेक कथं वइ का। धायेबलय् थ्व निगू हरेक क्षण क्षणय् जुइ का। छुकिया कारणं याना? अयोनिसो मनसिकारया कारणं याना। अय्‌सा झीके अयोनिसो मनसिकार दत धाःसा हरेक क्षण क्षणय् उत्पन्न मजूगु कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध आदि नीवरण उत्पन्न नं जुयाच्वनी। अले उत्पन्न जुयाच्वंगु नीवरण धर्म अझ अझ नं थप जुयावइ, बढे जुयावइ, वृद्धि जुयावइ। अय्‌सा आः छु दय्‌के माल ले? उल्टा याये माल का। छु? अयोनिसो मनसिकारयात छु माल? योनिसो मनसिकार। छु? योनिसो मनसिकार। आः थ्व लिपा वये का, लिपा वये तिनि। पञ्च नीवरणयात गय् याना हटे याउ धकाः। का शीर्षक त वये तिनि, अले थ्व वइ का। आः न्हाचः थ्व छु? नीवरण धर्म उत्पन्न जुइगु हेतु कारण छु खः? आः शीर्षक तये बिज्याहुँ, पञ्च नीवरण हटे याउ गथे? पञ्च नीवरण मदय्‌का छ्वयेगु गथे? पञ्च नीवरण धर्मयात गय् याना मदय्‌का छ्वयेगु शीर्षक। का पञ्च नीवरण धर्मयात मदय्‌कागु थ्व कारण। थ्व कारण दतले, थ्व हेतु दतले मजिल। हँ? आः व कारण मदय्‌का छ्वये माल, हेतु मदय्‌का छ्वये माल। अय्‌जूगुलिं छु ले अयोनिसो मनसिकारयात योनिसो मनसिकार याये माल। व हे छु क्वेश्चन छु, नीवरण धर्मयात गय् याना हटे याउ? नीवरण धर्म कसरी हटाउने? हँ? उकियात जवाफ छु ले, योनिसो मनसिकार दत धाःसा पञ्च नीवरण धर्म हटे जुया वनी। व छगू जुल ला, आः थ्व मेन ला, बेसिक थ्व जुल ला। अनं लिपा नीवरण धर्मयात हटे याउपट्टि थ्व एक जुल का ला। मेउपट्टि छु ले धायेबलय् थ्व बांलाक छ्वये ला। एक नम्बर छु योनिसो मनसिकार। योनिसो मनसिकार दय्‌का छु माल, अले मेगुपतिं छु ले धायेबलय् नीवरण धर्मयात हटे यायेत छु यायेमाल धाःसा समथ ध्यान च्वनेमाल। समथ ध्यान। समथ ध्यान च्वनाः चित्तयात समाधि याना। समाधि धयागु छु? एकाग्रता। एकाग्रता धयागु छु? समताभाव। समताभाव धयागु छु? उपेक्षा भाव। यक्व दु थुके धाल। समथ ध्यान च्वनाः चित्तयात समाधि यायेगु, एकाग्रता यायेगु, समता भावय् तयेगु, उपेक्षा भावय् तयेगु, मला, आदि कथं थ्व नीवरण धर्मयात हटे याये फइ। अनं लिपा मेगु छु ले, थ्व नीवरण धर्मयात हटे याये पतिं गय् ले धायेबलय् ध्यान अंग प्राप्त याःगुलिं। ध्यान अंग ध्यान अंग प्राप्त यानाः नीवरण धर्मयात हटे याये फइ। ध्यान अंग धयागु स्यू ला? छु चाहिँ? हँ? वितक्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रता। थ्व ध्यान अंग प्राप्त जुल धाःसा अले तिनि व नीवरण धर्मत हटे जुयावनी। बुझे जुल ला? ध्यान अंगं जक थ्व नीवरणयात हटे याये फइ। आः छु छु ध्यान अंग, छु छु नीवरण धर्म हटे जुइ ले धकाः धायेबलय् व नं छु हे। आः थ्व फुक्कं अथे याना छ्वये माली तिं ला। कामछन्द, व्यापाद, मला, थीनमिद्ध, अनं लिपा उद्धच्च कुक्कुच्च, उद्धच्च कुक्कुच्च, अले विचिकिच्छा। आः थुकियात हटे यायेत ध्यान अंग हे। थ्व नीवरण जुल। अनं लिपा थन छु ध्यान अंग धकाः तिरे। ध्यान अंग का। कामछन्दयात हटे यायेत छुकिं हटे यायेगु ले धकाः धाःबलय् कामछन्द एकाग्रता छु, एकाग्रता ध्यान अंगद्वारा, हे? एकाग्रता ध्यान अंग छु कामछन्द हटे जुइ। द्वारा धकाः च्वयेगु ला, पाखें धकाः च्वयेगु ला, थःपिनि मिले जू कि द्वारा धकाः नं च्वःसां ज्यू वा पाखें, झी नेवाः भाषां पाखें धाइ नि ला। एकाग्रता ध्यान अंगपाखें छु कामछन्द हटे जुइ का। अले 2 नम्बरय् छु ले धाःबलय् गुगु व्यापाद, व्यापाद प्रीति, प्रीति ध्यान अंग हटे जुयावनी। थीनमिद्ध, थीनमिद्धलय् वितर्क ध्यान अंग हटे जुयावनी। अनं लिपा उद्धच्च कुक्कुच्च सुख, सुख ध्यान अंग हटे जुयावनी। अले विचिकिच्छालय् विचार, कामछन्द निवरण, कामछन्द निवरण छुकिं हटे जुइ ले धकाः धायेबलय् एकाग्रता ध्यान ला। थ्व ध्यान सम्पूर्ण व ध्यान छकः प्रथम ध्यानया वाक्य छकः ब्वना बिज्याहुँ। फुक्कसित वः कि मवःपिं नं दु? वितक्क, विचार, पीति, सुख, एकाग्रता न्यागू दु ला। थ्व थाय् थासय् जुल नि। वितक्क विचार खँ ला जिं थन थ्वये। थ्व प्रथम ध्यान नि। प्रथम ध्यान छु ले? वितक्क पालिं जुल नि। विचार, पीति, सुख, अनं लिपा एकाग्रता। दुःख नं वः ला? गन वः ले दुःख? सुख धाःबलय् दुःख नं वः ला? का प्रथम ध्यान छु? वितक्क, विचार, पीति, सुख, एकाग्रता। थ्व न्यागू अंग सम्पूर्ण जुल धाःसा प्रथम ध्यान जुइ का। ला, प्रथम ध्यान प्राप्त जुइ का। आः थ्व छगू छगू थ्व फुक्कं छगू छगू ध्यान अंग धकाः थ्व वितक्क, विचार, पीति, सुख, एकाग्रता। जिं न्हापा छकः नं थ्व कने धुन ला। थ्व मनू धकाः धाइम्ह खःसा, मला, थ्व मनूयाके छु मिखा दु, न्हाय्पं दु, न्हाय् दु, म्हुतु दु, थ्व शरीर। मला, व धइगु छु ले? मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धइगु छु? मनूया अंग धकाः। छगू छगू अंग नि। छगू छगू अंगं नं छगू छगू ज्या जुइ नि, मखु ला?